हमार हस्बैंड नु बहुत ज्यादा अच्छा बारन। वो इतना हैंडसम बारन आ क्यूट बारन, तब वो उनका अपना पर घमंड नहीं खे। उनका स्वभाव इतना अच्छा बा कि पूछो मत। वो देवता बारन, देवता हमरा ला। अब बोली बोली से तो सहदे टपकत रहेला। हम तो भगवान के 1000 बार प्रणाम करेनी कि उनकरा जैसन हस्बैंड हमरा जिंदगी में भेज देला। रउआ का हो गए? हम तारा कितना गलत समझतनी, अब तू हमरा के देवता समझेलू। हमरा के माफ कर दो कि तारा कितना गलत समझनी हम कि तू हमारी इज्जत ना करेलू। सहेली से इतना मीठा मीठा बात हमरा बारे में तू बोला तारू। हम कोनो रउआ तारीफ उरीफ ना कहनी हां। वो अपना हस्बैंड के तारीफ करत लखिया, तैसे हम जीतेला ओकरा से रउआ तारीफ कर देनी हां। रउआ में ऐसा कोनो गुण नहीं खे तारीफ करे वाला। तू हमरा के मारलो हनु। रुको अभी पापा से बोला तानी। पापा मम्मी हमरा के मार देलियो हाथ पे। हैं? उनका इतना हिम्मत कि तोरा के मार देली ह? रुक अभी उनका के हम बताओ तनी। तू बैठ आराम करो। बैठ। अब मजा आई। पापा तोर मम्मी हमरा के मार देलियो बाबुआ। रउआ कोनो काम की नहीं थी। ना ना तू मत जा। हम आज के बाद गलती ना करें, तेरा से लड़ेम ना। तू मत जा। हटी। हाँ हेलो। हेलो। हाँ भाई पार्टी कर जाओ का? अरे हाँ घर में आज हमरा केहू नहीं खे। आओ सन आज पार्टी कर ली। वाह तो बहुत मजा आई। अच्छा हम चल जाम त पार्टी करियन। करवाओ तनी पार्टी अभी। अरे कहाँ तू तो जात रहलू हनु। अब हम ना जाएम, रउआ के माफ कर देनी। हम जाना तनी कि औरत सन से नु अपना हस्बैंड के खुशी बर्दाश्त ना होला। हेलो पापा। हेलो। हम ई घर में ना रहेम, अब आके हमरा के ले चली जल्दी। काहे बेटी का भइल? कैसन लड़का से हमर बियाह कर देनी, ओकरा बारे में रउआ पता ना करे के। जिंदगी हमर नरक बना के धो देले बा, हमेशा लड़त रहेला हमरा साथे। अच्छा ऐसन बात बा। बेटी एगो काम कर, तू 10 दिन अच्छा से रह, सेवा सत्कार कर, ओकरा बाद 10 दिन में हम आके ले जाएम। 10 दिन बाद काहे? 10 दिन तू सेवा सत्कार करबू नु तो उनका आदत हो जाई, तब ओकरा बाद हम आके तोरा के ले जाएम, तब उनका पता चली कि का हम खोले बनी। तो अभी तो झगड़ा भइल बा, अभी आके ले जाएम तो खुशे हो जाई, हम कोई फर्के ना पड़ी उनका। हाँ पापा रउआ ठीक कहो तनी। ठीक बा, रउआ 10 दिन बाद हमरा के लेके चलेम। ठीक बा। प्यास लगल बा हमरा, जा तनी पानी ले आवे। रउआ काहेला कष्ट करो तनी, दी हम लिया दे तनी पानी। एहो रोटी भुजिया बना दो। हम तो छोला भटूरा बना देले बनी, राउर फेवरेट हनु। एहो देखो ना, हम तार मेकअप के किटे लिया बुला के नहीं मार्केट में नहीं होता। कोनो बात ना, कल जाएम त ले ले आएम। 10 दिन बाद। हाँ बेटी आज तोरा के आज आवत तनी ले जाए। ना पापा अब हम ना आएम। काहे? अब वो पूरा सुधर गइल बारन, एकदम लड़ाई नहीं खे होत, अब बहुत प्यार से रहतारन। हम बहुत एहो हमनी के नु सारा दोस्त मिल के प्लानिंग कैले बनी सन कि 1 हफ्ता ला गोवा घूमे जाएम सन। क्या? हम हाँ ना बोलनी। हाँ हम बोलनी है कि अपना मेहरारू से हम पूछ के बताएं। फोन करता है। हेलो। हाँ भाई। हाँ भाई हम तो ना जा पाएम गोवा। का है? अरे यार हम का बताई, हमार मेहरारू 1 नंबर के चुड़ैल बिया। कहीं हम जाए के कहे नी नु तो लागे ले हमरा से लड़े झगड़ा करे। लेकिन तोर तो ठीक बा भाई, भाभी जी तो मानिए गल हुई, हम साक्षात लक्ष्मी बारी हूँ। उनका जैसन देवी तो पूरा संसार में नहीं खे भाई। ठीक बा भाई, ते एंजॉय कर। ठीक बा।
ठीक बा रउआ जा सकतनी। ठीक बा। हाँ भाई, हमार काम तो हो गईल। अब तेहू जाके भाभी से पूछ आ हम फोन करके सेम डायलॉग बोले। हाँ ठीक बा। ए तू सुधरबे कि ना? सुधरे ए हमार पापा आ गइलन। अब तो हमरा के छू भी नहीं खू सकत। अच्छा ठीक बा, आओ तनी। माफ कर दे हमरा के। बबू कनिया नु सब्जी कोनो गत के नहीं खी बनौले। उनका बनावे आई तब नु बनई हन। ए जी सब्जी कैसन भइल बा? महा बकवास, एकदम घटिया। आज ले जीवन में ऐसे खराब हम सब्जी खैला ही नहीं खी। मम्मी जी रउआ बहुत सुंदर, बहुत स्वादिष्ट भइल बा। ऐसन तो सब्जी हम कहियो खइल ही ना रहनी हम। रउआ खराब लगता, खाना खा ली तब रउआ के बताओ तनी। माँ तू तो हमरा से कहलू कि सब्जी खराब बा, उनका सामने पलट गइलू। तो का करी, कह दी कि खराब बनल बाटे तो काल से हमरे बनावे के पड़ी। कही कि रउआ अच्छा नहीं लगा तो रउरे बनाई। फंसा देली हमरा के। हमने के छठी मैया के ऊपर एगो गाना लेके आयल बनी सन, जौना के नाम बा छठी मैया के कृपा। तो एक बार जाके यूट्यूब पर सर्च करी और देखी, कमेंट जरूर करें कि कैसन। चाहे मिंटुआ छठ सॉन्ग भी सर्च कर सकत नहीं तो उसे मिल जाए। माँ तू अपना हाथ के आलू पराठा बना के खियाओ ना हमरा के, तू अच्छा बनावेलू। ठीक बा, बना दे तनी। ए कनिया चलो तू आटा सान दियो, हम तले मसाला तैयार कर दे। ठीक बा मम्मी जी। 8 गो आलू रख दे तनी, 8 गो में तो होइए जाई। मम्मी जी आटा तो गील हो गइल और दूसरा आटो नहीं खे। तो एक काम करो, आटा गील हो गइल नु तो गुलगुले बना दो। गुलगुला? हमनी यहाँ बिहार में आटा गील हो जाला नु तो गुलगुला बना दिएला। माँ आलू पराठा बन गए? ना गुलगुला बनता। बुलबुला हाँ आटा गील हो गइल का? मम्मी जी आटा साने जाता नहीं, रउआ के सान दी। आ हमरा के काहे ला सनबू? रोटी के आटा सानो, 4 गो रोटी ला आटा सान दो जा। ठीक बा। बाप रे बाप, ई तो हमरे के साने चल दे ना लखी। मम्मी जी बेसन कहाँ बा? बेसन पियर डिब्बा बा नु किचन में, वही में बा। आ हल्दी? हल्दियो वही जा होई मसाला के डिब्बा में। ठीक बा। माँ लागत तक कि आज बेसन के पकौड़ी खाए के मिली। हाँ माँ अभी ले पकौड़ी ना आई? पकौड़ी बनावे में तो टाइम लगेला। अब खा ला पकौड़ी।